ছোট মোর গাটি ছোট মোর গাটি गीत सुनते ही बोलता है देख देख तो खाइल देख है तीन जा सोला खाया मोर खोसी गेलो आउ बंधु गण देख मोर हेइता छ पहिला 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 देखुनु पहिला पहिला अब गाँव रे जे छ पकेइतला तोर सुट्टू पहिला तो दाग अच्छे हैं। माई चिया गोकेई साऊ माई पो हातरू कहुनी खाऊ डेमु लुडु पकायन कर ए छ छ छ रे ना साला सम्मतिहर सुट्टू आला खेल खेलियो कहीं भाग तू तो खेल तू क्या भाग गेलु चलो हमें एबे ଆଉ ଖେଳିବା ନାହିଁ चलो जा तो हला ଆଉ କାହିଁ ବସିया चल हम बसी काली ପାଇଁ डिस्कशन करिया बुझ पाछ भांगी भांगी देला खेलटा चल हां हां कह मारछु ना हां कह मारछु चला तू तो भाग गेलु भांगी तो तुम हां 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 तो मारजो अरे बाबा ते बसुछु काई तो कहूना बापा घर सब बेले केते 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 सकाळ उठिले केते केते रात्री सोइले केते केते किछि काम धंदा नाही तबटा कोन कुआ करिया उपाय हो तो खाली तो बइलो खाली माळी बसलो भजन ताई गौर आउ किछि नाही बस कौन मत जो ठाकुर स्वप्न जे बाजार में बरा घुगुनी बिक बाबा तुम बरा बिकियो बरा ना आलू चोरी बिकियो बाबा जी ग्रेट बाबा को पाई सब पॉसिबल ताहले का बरा गुगुनी बिकियो तमरो इज्जत मत बोली किछि नै ना चल गोटे काम करिया चल नखिया बर जाई लेंबू चोरी करिया बुचर कर घोर आना घोर पाप ठाकुर सहिबेन एती आल्सर थोड़ा यू आर ऑलवेज राइट काली सकाळू बाबा उठिबा कि नहीं सकाळू उठिबा नखिया बार की जिबा कोन चोरी करिया तुमको मु कहबी चोरी कर घर अन्याय तमरो अन्याय हो आमे चोरी करू तमे के देखियो घर अन्याय कहू तो मु तो कहत तमे तमे क्या कहू क्या कहू ठाकुर सहिबेन ठाकुर हम तो ठाकुर सोचनी घर अन्याय मु चोरी कर तमे कल उठियो कि नहीं कहलो उठियो कि नहीं पछ पछ मारी मुंड पटे दी उठियो कि नहीं देखियो नहीं तमे उठिबो बड़ा मो संगे तू रहबू हला उठिया अरे ता बुझे जमा कोन चोरी हो मु तो कहबी हला ता बुझे तू मो संगे चल तते टोटली माने टोटली हते दी पैसा रे पत्ती देबी हला पैसा रे पत्ती दे यार रो बात हम पार्टी बंद करो आल धळ उठियो कि नहीं कहलो राती 4 हां देखिया देखिया नहीं तम घर देनल डाकी हला ओ या यू आर आल्सो राइट चलो एबे चलो समते सोया काली सकाळ 6:00 ठीक 4:00 बेले उठी की जाई की जिबा नखिया बे तू तो कहलो पैसा रे पत्ती माने ताल मु तो पूरा उल्लसित हो चलो जिबा बाबा बसलो कहीं चलो जिबा गुड नाइट बाबा चलो बाबा चलो Excuse me.
ଶୁଣୁ ଉଠବା ଏ ଉଠୁନୁ ଶୁଣୁ ଉଠବା ଉଠୁ ଯିବା ଜାନୁ ମହାଳ ମାଣ୍ଡା ଆଳୁ ଖାଇବା ଆଳୁକୁ ଧରିକି ଜଲ୍ଦିଆ ଯିବା ସାଡ଼କୁ ମୋର ନାହିଁ ଗୋଟେ ହେଲେ ସେଠି ସନୁ ଡାକବା ସୋନୁ ବାପା ସୋନୁ ଆগে ଶୋଇଯାଅ ସୂର୍ଯ୍ୟ ମିଳିଲାଇ ନା ଜହ୍ନ ମିଳିଲାଇ ଯା ଯା ମୁହଁ ଦେଇଛ ଶୋଇଛୁ ତୁ ଆଉ ନା ସୂର୍ଯ୍ୟ ପୁରା କହିବି ଆଉ କେତେ ଆଳୁକୁ ଆଉ ଦଉନୁ ଆଉ ଦେବା ଆଳୁ ମୁହଁ ଧୋ ପାଟି ଧୋ ନା ଚାଲ ଚାଲ ଜଲ୍ଦି ଆମେ ସକାଳ ହେଲେ ଏବେ ଆମେ ଯିବା ଆଇଛି ଆଗ କେଇସ ହଡ଼ା ଆଜି ଆଜି କୁଆଡ଼େ ଲାଗି ସେ କାଟୁଟା କରାଇছে ଆମେ ଯାଉଛୁ ଡାକିବାକୁ ନା ହଁ ତମକୁ ଦେଖାଯାଏ ନା କି ଦିନ କଣା ବଡ ନା ଆଉ କଣ ଭାଇଲା ହସ ଛୋଟ ଦିଟା ବସେ ସାଇଜ ଯିବ ବାଟରେ ଆଉ ତମକୁ ଦେଖାଉନି ବାଟରେ ଆଉଛ ରହିଯା ରବା କଣ ଆଳୁ ନେଇ ପଳେଇଲୁ ଭାସିଗଲା ସେଇଠୁ ମାଛ ଭାଇ ସେ କୋଉ ଲେମ୍ବୁ ଦେଖାଯାଉନି ଶୁଖିଲା ପତ୍ର ନେଇକି ଯିବା ସକାଳ 8ଟାରେ ଉଠିଲେ କଣ ଟିକେ ଆଇଛି ଲେମ୍ବୁ ପାଇଁ ନା କଣ ରାତି 4ଟା ତ ଆମେ କେବେ ଉଠିନେ ଓହୋ ଟିକେ ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡ ହବୁ ନା ଆଉ ସବୁବେଳେ ଖାଲି ସିରିୟସ୍ ଆଉ ହଡ଼ା ଆମେ ଲେମ୍ବୁ ପାଇଁ ଆସିନେ ତ କଣ ପାଇଁ ଆଇଛି ତାକୁ ପଚାରି ଟିକେ ପଚାରି ନାଥ ବ୍ରଦର ଆମେ ଏଠି ଲେମ୍ବୁ ପାଇଁ କଣ ପାଇଁ ହେଇଛି ଆମେ ଲେମ୍ବୁ ପାଇଁ ନୁହଁ ଆମେ ଆଇଛି ଲେମ୍ବୁର ବଡା ପାପୁ ଆମ୍ବ ପାଇଁ ଜାଣିପାରୁନୁ ନା କଣ ଆଚ୍ଛା ଓ ୟା ଏଠି ଆମେ ତାହେଲେ ଲେମ୍ବୁର ବଡା ପାଖକୁ ଆମ୍ବ ପାଇଁ ଓହୋ ଏବେ ତାହେଲେ ବୁଝିପାରିଲି ଲେମ୍ବୁ ପତ୍ର ଛୋଟ ଆମ୍ବ ପତ୍ର କାଇଁ ବଡ ସେ ତ ବଡ ପାପୁ ଆଗରୁ କହିବା କଥା ନା ଚାଲ ଭାଇ ଏଠି ବେରେ ସେଠି ବେରେ ଠିଆ ଆମ୍ବ ନା ବାଳ ଖାଇବ ଶୀତଟା କି ଆମ କଥା ଶୁଣୁଛି अरे बड़ा कमजोर लेग पीस है इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या तू भल पाए ततल सुंदरी तू भल पाओ मते तू जुआड़े जाऊचु जा कहता कहता डाकिबो मते ଆମେ କଣ ଭାବୁଛୁ ମାନେ ଡାକିବୁନି ନା ତମ କଣ ମତେ ଜଣା ଇଏ ପକେଇଛୁ ତ ଏଇଠି କିଏ ଡାକିଲା ଯା ଆଜି ଯଦି ମୁଁ ଧରା ପଇଲା ତୁ ମୋ ମୁହଁରେ ପାଡିଥିଲୁ ମୁଁ ତୋ ଘରେ ଯାଇକି ହଗି ଚାଲେ ଅବିଲା ବାଟେ ନଖିଆ ପଳେଇଛୁ ତୁ ଡାଣ୍ଡିଆ ଚାଳକୁ ପରେ ଧରି ତୁ ଘରକୁ ଗଲେ ଆଉଛୁ ତୁ ମୋ କଥା ଶୁଣୁ ମୁଁ କଣ କହୁଛି ହ୍ୟାଲୋ ତାରୁ ଯିବୁ ଜଗିବୁ ନଖିଆ ଆଇଲେ କଲ୍ କରିବୁ କଲ୍ ତ ମୋବାଇଲ ପୁଅ ଆଇଲେ କିମ୍ବା ତା ପୁଅ ଆଇଲେ ଖାଲି ଡାକ ପକେଇବୁ ହେ ୟୁ ଆଉ କିଛି ନାହିଁ ଦି ଭାଇ ଆଇଲେ ବି କହିବ କହିବୁ ହେଲା ଯା ଜଲ୍ଦି ଯା ଜଲ୍ଦି ଶୀଘ୍ର ଯା ମୁଁ ତ ଆଳୁ ଟିକେ ବୁଝାଇ ହଁ କାନ୍ଦୁ ଦିନ କେତେ ଆଳୁ ନା ମୁହଁ ଆଉ ଶୁଖିଗଲା ପୁରା କାନା ଇଟା ମାଗିଲେ ଇଟା ଦେବୁ କଣ କହିବୁ ଇଟା ଇଟା ମାଗିଲେ ଇଟା ଦବୁ ସେଟା କାଙ୍ଗାଳ ଏଟା ଘରେ ଖାଇକି ତ ପେଟେ ଏଠି କାଙ୍ଗାଳ ଚୋବଉଛି କଣ ଘାସ ଫାସ ଖାଇଲା ଘାସ ଘାସ ଖାଉଛି ଘାସ କେତେ
आंब पड़ला बेले इट्टा दबु कौन दबु इट्टा इट्टा अरे ବେକାରିଆ ପିଲା ଗୁରା ଏଠି ହଉଛି ଆମ୍ବ ଆମ୍ବ ଖାଇବେ ମତେ ଭାରି ଭଲ ଯେ ମୁଁ ଯାଉଛି ଘରକୁ ନାଥାବୁ ରେ ବେକାରିଆ ପିଲା ମୁଁ ଯାଉଛି ଘରକୁ टेका दरकार ना इटे देखा ना अजय बोला घर थे लुडु वुडु खेलता आसिकी एकाड़िया गले आंब तोड़ी मत रखिले जाओ पहली जाके आनिबी खेचीबी जीबी ना जीबिनी जा बात हम खाली खाली ना था कह मोबाइल देवे मोबाइल एमती मोबाइल अछि घरे जिराज केते का दिन कहबे को जुना मारियो ना अते तो कहली मोबाइल आने तू एतो ता कम कहबू तमर जिराज एतो त मोबाइल आगे कहबे ना निजे जा मोबाइल भाई गले ताड़ी हो आ हम गोड़ जेन छिंडी पड़ती आ आज अरे मोबाइल ले लो ए बजी गजी बारी बॉल लागलै एमती मोबाइल नु तू जान त बसिया को तू आजी मोबाइल मागु तो मोबाइल को मागु दबन तो ना देबिनी मु जाऊ हम जा पळा जा हमर को पिला ना तो कि डाकी देला तू तेरे पळा से तू गपु जेसी हाय मोर काम दाला घर में तू एमिति माया राती बाई दियो या आंबो गोटा तोड़ी पारे ना बाई दियो सुल्तान ओकरे आधो आइडिया बेटा दे चलो रे काउ छोड़ी ना हां ओ या देयर आल्सो वीडियो नाइस अरे एवडा काम करिया हम तो लाइन ने ठियाओ तम भितरु जिए गछ को चढ़िबो आगु को पळे आसो दी पादा को बसिबो गोटे पादा आसीबोनी नाले माडा हो डायरेक्ट देई मारी जल्दी आसो आखी बुझे एते नीरा सा आइलो हां नतो भाई मोहाल मांडा Solo fuse clare. Alu Akhir
କରିଦେବାକୁ ଆଉ ଆଳୁ ଫାଟିଲା ଆଳୁ ଫାଟିଲା ଏତେ ଅତି ବେଶୀରେ ଆଉ କଣଟା ହେଇଛି ଲସ୍ ଆଉ କଣ ତମେ ମାନେ ସବୁ ଗୋଟା ଗୋଟା କରି ମୋ ଆଳୁକୁ ମାରିଛ ଓ ଆଳୁ ଚକ୍ରୁ ତମେ ଟଚ୍ କରିଛ ମୁଁ ତମ ମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ିବିନି ତମମାନେ ଗୋଟା ଗୋଟା କରି ମାଟିଦେବି ତମ ତଳ ପେଟିକୁ ମୁଁ ମୋ ଆଳୁକୁ ଦେଖି କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଲି ତମେ ମୋ ସ୍ୱପ୍ନକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲ ଚୁରମାର କରିଦେଲ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ କରିଦେଲ ତମ ଆଳୁକୁ ମାରିଛ ଆଉ ମୋ ଆଳୁକୁ ସନ୍ତରା ନବ ତାକୁ ହଳଦୀ ପାଣିରେ ଗାଧେଇବ ରେ ମୁଁ ମଣିଷ ଶମଶାନ ହାଟ ଯିବା ଶୁଣିଛି ଆଳୁ ବି ଶମଶାନ ହାଟ ଯିବ ହେଇ ତମେ ମାନେ ସବୁ ମୋ ଆଳୁକୁ ନେଇ ଯାଅ ପଡିବ ଓକେ ବାନ୍ଧ ଯାଅ ଯାଅ घेरा বাইরে বাতি ଖାଲି ଫୁଙ୍କିଲା ଆଉ ସେ ଆଳୁକୁ ଡାକୁନୁ ଆଳୁ ଆରି ଭିତରେ ଆମ ଆଳୁକୁ ଡାକିବା ଆମ ଆଳୁ ଆମ ସନୁକୁ ସ୍ୱପ୍ନ ଥିଲା